नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त अॼु उमरकोट में शहीद अली हैदर रोंझो जे कातलनि ते FIR कटण ऐं कातलनि खे जल्द गिरफ़्तार करे कानून जे कटहरे में आणण जे लाइ सरवरी तंज़ीम उमरकोट ऐं पाकिस्तान रोंझा वेलफेयर एसोसिएशन जे तरफ़ां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। रिपोर्ट दर्शनदेव भील मुताबिक़ हुननि जो चवणु हो त इंसाफ़ मिलण ताईं जदोजहद जारी रखण जो अज़म कयूं था। कातलनि खे फाही जे फंदे ताईं पहुचाए पोइ वेहंदासीं। 17 जुलाई ते सांगड़ ऐं 19 जुलाई ते कराची में भरपूर एहतिजाज कयो वेंदो। साईं अली मोहम्मद तव्हांजे साम्हूं तव्हांखे ॿुधाए चुका आहिनि त खिप्रोवासी रूंझा बिरादरी जे नौजवान सरवरी जमायत जे कारकुन अली हैदर रोंझो खे खिप्रो जी जेका पुलिस हुई उन कूड़ो मुक़ाबिलो ॼाणाए खेसि गोलियुनि जो खाज बतायो। उन ॾींहं खां पूरे सिंध जे अंदरि पूरे पाकिस्तान जे अंदरि हर इंसान दोस्त हर बाशौर नौजवान हर बाशौर माण्हू उन ज़ुल्म जे ख़िलाफ़ बीठल आहे। पर अफ़सोस सां चवणो थो पए त अदालत जे हुकुम जे बावजूद बि जेके कातिल आहिनि उन्हनि जे कननि ते का जू न पई चुरे। कहिड़ो सबब थी सघनि था उनजा? या त उन्हनि खे कोई सियासी सपोर्ट आहे या त हू कानून खां बालातर आहिनि। दोस्तो तव्हांखे ऐं असांखे हिन ॻाल्हि खे न विसारणु खपे त हीअ अॼु रूंझा बिरादरी जो नौजवान अली हैदर गोलियुनि जो खाज बणियो आहे। पर आउं यकीन सां चवां थो अॼु जेकर असां हिन ज़ुल्म जे ख़िलाफ़ न ॻाल्हाईंदासीं, अॼु जेकर असां पंहिंजा एहतिजाज रिकॉर्ड न कराईंदासीं, असां जेकर कातिलनि खे आख़िरी अंजाम ताईं न पहुचाईंदासीं त अॼु इहो असां सां थियो आहे सुभाणे तव्हां सां थी सघे थो। उन करे ज़ुल्म जे ख़िलाफ़ घरनि मंझि न वियो, ॿाहिरि निकिरो, कातिलनि खे इहो ॿुधायो। FIR जो जेके आहिनि एक्यूज़ आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़, पर पुलिस ॾाढाई कई ऐं स्टे वठी आई हाई कोर्ट मां। सो ग़रीब माण्हू आहिनि, एतिरो अफोर्ड नथा करे सघनि हाई कोर्ट जा ख़र्चा वग़ैरह वकीलनि जा। त असां हिन एहतिजाज जी सिलसिले जे ज़रिए असां इहो पैगाम इहो अपील करणु चाहियूं था हाई अथॉरिटीज़ खे, जजनि खे त बराए महिरबानी ग़रीबनि सां इंसाफ़ करे यकदम जेको फ़ैसिलो ॾिनो वञे त FIR कराई वञे जेके बख़्शीश आहिनि। तो उनजे लाइ अॼु जेको उमरकोट में आहे ऐं 16 तारीख़ ते खिप्रो में दोस्त जॉइन कनि, 17 तारीख़ ते सांगड़ में दोस्त जॉइन कनि। इंशाअल्लाह कराची में जेको 19 तारीख़ ते हिकिड़ो वॾो थींदो मुज़ाहिरो, उन में बि दोस्तनि खे गुज़ारिश आहे त असांखे 19 तारीख़ ते कराची में जॉइन कनि। वॾी महिरबानी।